दादू में पेश आए नदीम शाहानी की रिपोर्ट तो सिंध पब्लिक सर्विस कमीशन में लेक्चरार की पोस्ट लाइ टेस्ट पास कंदड़ उम्मीदवार उस्तादनि हथनि में बैनर प्ले कार्ड खणी दादू प्रेस क्लब आड़ो एहतजाजी मुज़ाहरो कंदी नारेबाज़ी कई। मुज़ाहिरीन मोहम्मद सन खोसो, गुलशेर अली अबड़ो, अब्दुल नबी खोसो, मुमताज़ पंवर, फरहान अली लुंडन, नईम मक्सी एहतजाज कंदे मोहम्मद सन खोसो मीडिया से ॻाल्हाईंदे चयो आहे त ॻोठ अलहदाद ख़ान खोसो जो रहवासी आहियां। 3 भेरा सिंध पब्लिक सर्विस कमीशन में लेक्चरार की पोस्ट लाइ टेस्ट ॾिनी जेका मां हर भेरे सुठी पोजीशन से हासिल कई। हिन चयो त टेस्ट पास करण बावजूद इंटरव्यू में मूंखे हर बार बिला जवाब फेल चयो वञे थो। उन सबब जो शागिर्द मां हिकु ग़रीब हारी जो पुटु आहियां। सिंध पब्लिक सर्विस कमीशन में नौकरी जा अघ मुक़ररु थियल आहिनि, जंहिं करे ग़रीब ऐं बेपच माण्हुनि जा ॿार जेके ॾींहं राति महिनत कनि सां टेस्ट पास कनि था, उन्हनि टेस्ट उम्मीदवारनि खे फेल करे ॻरी रिश्वत एवज़ अणपढ़ियल